ॾोथिन चयुस दूर के जो आगाहूं पंधु थियो, पाणा चढ़ी पूर विख विधाई वितुरी। आमतौर ॾिठो वञे त असांजे समाज में ख़ौफ़ ॾियारींदड़, डपु ॾियारींदड़ सलाहूं अॻिलो वठे न वठे पर खेसि ॾिनियूं ज़रूरु वेंदियूं आहिनि। इन क़िस्म जूं सलाहूं माण्हुनि खे पंहिंजे शाहकार प्रोग्रामनि तां हथु खणाए छॾींदियूं आहिनि। माण्हू हथु खणी प्रोग्राम पंहिंजे रिथाउनि खे रद्द करे छॾे ॾींदा आहिनि, छाकाणि त असांजे समाज में नई खयल विख खे हिमथायो तमामु घटि वेंदो आहे, जेको वक़्त ऐं हालतुनि जे उबतड़ का विख खणे, का समाज मटाइण जी, रवैया मटाइण जी, सोच मटाइण जी का नई विख खणे, को नओं प्रोग्राम जोड़े, का नई रिथा जोड़े, त खेसि हिमथायो न वेंदो पर उटलंदो, खेसि डिॼारियो वेंदो, खेसि ख़ौफ़ ऐं ख़तरा ॿुधाए कोशिश कई वेंदी हर मुमकिन त खेसि रोकियो वञे। जॾहिं ससुईअ वटां पुनुअ खे संदसि भाउर खणी विया त ससुई संदुनि पोयां वञण जे लाइ निकिरे थी, सॼो राज अची कठो थिए थो ऐं खेसि छा था चवनि, ॾोथिन चयुसि दूर के चो आगाहूं पंधु थियो। सभु राज वारा अची मिड़िया ऐं खेसि चयूं त तमामु घणो परे आगाहूं पंधु अथई, मंज़िल तमामु घणी परे अथई, रस्ते में ख़ौफ़ ऐं ख़तरा अथई। पर हाणे जेकर इते ससुई आम छोकिरी हुजे हा त इहा सलाह क़बूले ऐं वेही रहे हा, घर वेही पिटको करे हा, रोए हा वेही, पर न, ससुईअ ईअं न कयो। पाणा चढ़ी पूर विख विधाई वितुरी। जॾहिं खेसि पुन्हूं यादि पियो, जॾहिं खेसि पंहिंजो महबूब यादि पियो त पाण वधीक ताक़त ऐं ॿल महसूसु कंदे वधंदी वितुरी विख विझी ऐं सफ़र ते रवानी थी वई। इन क़िस्म जे मायूस कंदड़ सलाहुनि खे लेखियईं बि कोन। असांखे पंहिंजी मंज़िल ते, पंहिंजे सफ़र ते जेकॾहिं निकिरणो आहे, ज़माने जे मुरविज क़ाइदनि क़ानूननि खां का मटियल रिथा रिथी आहे असां, त पोइ असांखे घुरिजे त असांजे मौजूदु माहौल वारनि माण्हुनि खां हिकु त सलाह न वठूं, पर जेकर उहे सलाह अची ॾियनि, पाणे अची ॾियनि ऐं पाणे ख़ौफ़ ऐं ख़तरनि वारियूं सलाहूं ॾियनि त हरगिज़ उन्हनि खे न क़बूलु कजे। पंहिंजे ॿाहुनि जे ॿल ते वधंदी विख वितुरी विख विझी ऐं पंहिंजी मंज़िल ॾे निकिरी वञिजे। इन क़िस्म जे सलाहुनि खे हरगिज़ न लेखिजे। ॾोथिन चयुसि दूर के चो आगाहूं पंधु थियो, पाणा चढ़ी पूर विख विधाई वितुरी।